लंबा टाइम के बाद छत्तीसगढ़ में एक ऐसे टाइप के पिक्चर आए हे, जेन एकदम रियलिस्टिक लगत हे, एकदम रियलिस्टिक कहानी ऐसी लगत हे, हमरेच घर हे, वैसी घर में गोठियाथे सब, सब एकदम रियलिस्टिक हे। अब ओवरऑल वो हीरो चल के आथे, बूट दिखाथे तो धुआं धुआं निकलत हे, तो वैसे वैसे कुछ भी नहीं है एमा, सब रियलिस्टिक सिनेमा है। हाँ, खारून पार, खारून नदी जो है ना, खारून नदी हमर रायपुर के, तो खारून नदी ये रायपुर के ना जीवन रेखा है, ठीक है। वैसे ही अब नदी कैसे होथे, एक नदी जब बनथे नहीं तो ए तरफ ले पानी आथे, ए तरफ ले पानी आथे, बहुत सारा छोटा छोटा नाला और नदी, ये सब मिलके एक नदी के रूप बनथे और वो नदी फिर जाके अपन मंजिल तक पहुंचथे, समंदर में गिर जाथे जाके। हमर फिल्म के कहानी भी वैसने है, सबके अलग अलग कहानी, अपने जिंदगी में समस्याएं चलत हे। जैसे नदी में आप ऊपर देखो तो सब शांत दिखत हे, लेकिन नीचे बहुत हलचल रहिथे। कहीं पानी कम है तो कहीं पानी ज्यादा है, कहीं बहाव तेज है तो कहीं पानी रुक जाथे। तो वैसी सबकी जिंदगी में टेंशन चलत हे और सबके जिंदगी के नदी आके एक मेन नदी मिलथे, वो मेन नदी एक खड़े हे और वहाँ क्लाइमेक्स होथे। तो तिही पाए के पिक्चर के नाम है खारून पार। ये मोर, लेकिन हाँ, एक चीज बता देता हूँ, लुका लुहूं चेहरा ला, लागे झन। आप मन पिक्चर देखे हो ना, देख के का लगिस? रियलिस्टिक एक्टिंग, रियलिस्टिक अप्रोच। ये वैसे वाले गुंडा नहीं है कि बंदूक निकालिस, गोली मार दिस, चाकू मार दिस, वैसे वाले आदमी नहीं है। ये रियलिस्टिक एक्टिंग है। छत्तीसगढ़ में ऐसी एक्टिंग कम करवाते हैं लोग, लेकिन मोला ऐसी एक्टिंग करे में ज्यादा मजा आता है। तो कोशिश करे हों कि पब्लिक ला पसंद आए। अब आप मन देखिए, आप मन बताओ पसंद आई कि नहीं आई। हमेशा ओवर the hype होते हैं, एकदम रियलिस्टिक और जो हाँ, जैसे जो हीरो है, बबलू है, एकदम आम लड़का लगत हे गांव के कि भाई वो डीजे वाला है, सब रियलिस्टिक कैरेक्टर है। ओवर the hype कोई कैरेक्टर नहीं है, सब रियलिस्टिक कैरेक्टर है और सबके काम भी रियलिस्टिक है। मैं सिर्फ मोर नहीं, सबके एक्टिंग मोला पसंद आइस हे। सबके काम जबरदस्त है। और क्लाइमेक्स तो ताबड़तोड़ है। मतलब कुर्सी छोड़े नहीं दे क्लाइमेक्स। बाबूजी कोन रहिस यार, वो कुर्सी। पार्ट 2 में देखे मिलही का? पार्ट 2 नहीं चाहिए क्या? पार्ट 2 में पता चलही कि कौन बाबूजी रहिस और का होइस। दर्शक मन इंतजार करत सर, पार्ट 2 के कब आही? पार्ट 2 आही, पहले तो एला हिट कर दो। छत्तीसगढ़ के जनता से गुहार है कि एक रियलिस्टिक सिनेमा बने है, और ये सिनेमा के ना लैंग्वेज ला बदल दो, डब कर लो हिंदी में, तो हिंदी पिक्चर लगही। एला आप ओमा डब कर लो, साउथ में डब कर दो, तेलुगु पिक्चर लगही। तो अप्रोच एकदम रियलिस्टिक अप्रोच है। तो रियलिस्टिक अप्रोच है, तो तिही पाए के अच्छा लगिस। पब्लिक से यही अनुरोध है। हमारा एक्टर कैसा हो? गांधी जी जैसा हो। हमारा एक्टर कैसा अबे नहीं। अबे नहीं। तो देखो संगवारी, ये फिल्म में आप लोगों के जलवा रही सर। अब वो कैरेक्टर तो देखे हो तुमन, पिक्चर तो देखे हो ना, तो कैरेक्टर बहुत इंपॉर्टेंट कैरेक्टर है और कहानी के पूरा ताना बाना वही कैरेक्टर के ऊपर है। तिही पाए के लोग मन पसंद करत हे। अब कोशिश तो करें भाई कि अच्छा काम कराऊं। अब जनता जनार्दन बताही कि काम पसंद आए कि नहीं आए। सर, एमा शिकायत भी रही, जैसे हाँ। इंटरवल के पहले आवाज ढंग से नहीं आती, सिर्फ आप मन के आवाज बस क्लियर आत रही, बाकी हाँ। जो कैरेक्टर रही आप मन के ना दूसरे कलाकार देखो, ये एला मैं टेक्निकल ज्यादा नहीं बता सकता हूँ। हो सकत है कि टाकीज में वॉल्यूम कम है, काबर कि ये पिक्चर ना सिंक साउंड में होए है शूटिंग। मतलब जैसे हमन पिक्चर करथन, फिर डबिंग करथन ना, तो ये डबिंग नहीं होए पिक्चर, सीधा डायरेक्ट हमन ऐसी लेपल लगा के शूटिंग करत रहे। ठीक है, ओकर साउंड इंजीनियर आय रहिस मुंबई ले, वो बैठे रहिस, तो जेन हमन डायलॉग वहाँ बोले हन, वही डायलॉग है, अलग से कुछ भी नहीं है, डबिंग नहीं हुआ है। और दर्शक अब फाइनली सर, तो दर्शक मन नहीं देखे मला का? बाहर ये पिक्चर के तो मोला भी इंतजार रहिस और दर्शक ला भी इंतजार रहिस। और दर्शक मन अगर मतलब थोड़ा सा थाम के, 2 घंटे की पिक्चर है, ज्यादा लंबा भी नहीं है, और दिल थाम के बैठी ना तो क्लाइमेक्स आत आत बहुत मजा आने वाला है, एकदम बमफाड़, मतलब पैसा वसूल मजा है और पैसा वसूल पिक्चर भी है।